स्वागत है आप सभी मेहमानों का हमारे एसपीजी यूट्यूब चैनल पर। हर रोज नई वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। धन्यवाद। तो पन्नालाल, अरे। ब्राह्मण देवता नाई जी रस्ते रस्ते जावे। हवे। और दन री बदवाण री टेम हुई। हवे। एक शहर आयो। अरे। और उण शहर रे बारले कोंटे बे उठे आपरो ढालो दियो। हवे। घोड़ो बांधियो है। अरे। एन उठे जको बैठा है। हवे। तो ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, हवे। थे यूं करो, आओ जको अपने कने वो कोई गांव दीहे है छोटो मोटो अठे। हवे। अन गांव रे मों जावो जको घोड़े रे वास्ते दाणो लियाओ। हवे। एन अपने जको सामान सहीजे, लूण है, मिर्च है, हल्दी है, धोणा है, आटो है, फल है, फ्रूट है, जकी चीज सहीजे जकी थे लियाओ। हवे। एन थाने हूँ दूँ रुपया। अरे। तो ब्राह्मण देवता ने तो पया देन मेल्या सा। हवे। तो ब्राह्मण देवता नाई जी ने रुपया दिया, नाई जी बाजार में गया। अरे। नाई जी मन में विचार देख्यो, अब हमें बात महाराज नी हुणाई थी, अब घरे तो पासा हमें जावो नी। हवे। क्यों अब गंगा जी रे नेड़ा आया रा, हमें पासा जावो जणो मनख अपन कई हिनोन डरता आया रा। हवे। तो हिनोन करने तो अब जावो। अरे। पण यूं करो, सवाल तो अब महाराज ने पूछो। अरे। एन महाराज कहूँ एक बढ़िया ज्ञान री बातों हुणावे जको एक बात आप आज भले हुणो। हवे। अपने गंगा जी ठेठ जाता रहो, पसे कर ले हिनोन। अरे। पसे भेळा भेळा दोई घोड़े सड़ बुआ। हवे। तो ए जको नाई जी रवाना होया। अरे। जिण टेम उण शहर रे मों बड़िया नी। हवे। मों बड़ती एक आयो बगीचो। अरे। उण बगीचे रे मों एक कोई है जको लड़की बैठी। हवे। गया जणा तो है जको बा मरियोड़ी ही। हवे। हाँ, उठे पड़ी। अरे। नाई जी मन में विचार देख्यो तो है तो मरियोड़ी। हवे। और उठे पाड़े वे बाजार में गया। अरे। तो आपरे जको सामान सहीजतो घोड़े रे दोणा पाणी वे ले लिया और लूण मिर्च धोणा हल्दी वे लेणा जका आपरे लिया रा। हवे। ले परा न उठे पासा रवाना होया। अरे। पासा आवता देख्या के बा लड़की जीवती बैठी। हवे। नाई जी मन में विचार देख्यो, आ लड़की हमार तो खत्म होयोड़ी। हवे। और हमें पासी आ जिंदी है। अरे। आ कोई बात समझ में कोई नी, आ बात कहूँ है। हवे। एन हमके ब्राह्मण देवता ने बात रो ठा है कोनी। अरे। ए लोह रा सणा है। हवे। एन महाराज हूँ ए सणा नी साबीजे। हवे। तो नाई जी दौड़ महाराज रे खोळे रे मों सेमोन मेल्यो, महाराज ओ थोरो सेमोन। हवे। और मैं तो विचार कियो आज वाली बात थोने आवे कोनी, मैं तो मारे जाऊं पासो। हवे। तो महाराज कह्यो, भाई पासो क्यों जावे? अरे। और मने पूछो थे बात जणो ठा पड़े। हवे। थे कहूँ बात देखी बा बात बताओ न पसे नी है तो आप बनाओ रसोई। हवे। एन अपने घोड़े ने सारो अन रोटी जीमो अन पसे आप ही, मैं तो मांडू बात ना आप दीजो। हुंकारो। हुंकारो। हवे। तो अपनी आ रात ही होरी जाई न दन ऊगे गंगा जी जाओ परा। हवे। जाणू तो भगवान खरा हाजा हुरा राख्या तो काले तक पहुंच जाओ, नी पहुंच्या तो परमे पहुंच जाओ। हवे। तो नाई जी तो मन में विचार कियो कि परमे पहुंचो तो ठीक रे। अरे। क्यों एक बात वत्ती हुणने मिली अपने। अरे। तो महाराज ने कह्यो, हवे, कि महाराज मैं जिण टेम उणे जको गांव रे मों बड़्यो नी, हवे। उण समय एक लड़की बगीचे रे मों खत्म होयोड़ी। हवे। जणो मैं तो विचार देख्यो आ खत्म होयोड़ी है, पण मैं उठूं पासो सामान लेन रवानो होयो। अरे। जणो बा लड़की बैठी। हवे। जिंदी। अरे। तो आ बात आप मने हुणावो, बा लड़की मरियोड़ी ही जिंदी? हवे। मैं बकायदा देखी बा मरियोड़ी ही, उणे मों श्वास ही नी हो। हवे। तो बा पासी जिंदी कीकर हुई? अरे। तो ब्राह्मण देवता के आप रसोई बनाओ, रसोई जीमो। हवे। और जीमन आपने बात मैं हुणा देऊं। अरे। तो अठे हूँ है जको बा रसोई बनाई है, नाई जी न ब्राह्मण देवता थाली रे मों खीचड़ी थारी है। हवे। एन वे जको दोई जीम्या। अरे। जीम जूठन होवण नी तैयारियों करी। नाई जी के महाराज, हवे। आपने मैं पहला सवाल पूछ्यो, बा बात मने हुणावो। हवे। मैं बा बात हुणनी चाहूँ। अरे। अगर आप मने बात नी हुणाओ तो बा बात मने हुणाई कुण? अरे। तो ब्राह्मण देवता नाई जी ने कहे, नाई जी बैठो। हवे। मैं बात मांडूं, आप हुंकारो देवो। हवे। एन हुणो। अरे। तो ब्राह्मण देवता के भाई, आप जठे बैठा हो नी। हवे। अण पाड़े एक शहर हो। अरे। अण शहर रे मां एक हो राजा। हवे। और राजा रे एक ही कंवर हो। अरे। तो राजा रो कंवर हो, जणो राजा रो कंवर परणायोड़ो हो कोनी। हवे। अणो ब्याह होयोड़ो नी हो। हवे, कंवारो। हाँ। हवे। तो शिकार खेलण ने जावतो राजा रो कंवर न हाथे कई है आपरा 10-20 आदमी भेळा वेता। हवे। जठे ठहरता कठी नदी रे या तालाब रे किनारे ही बैठता। हवे। एन घोड़ों ने ही पावता, न आप ही पाणी पीवता, न पाछा 4-6 घंटा में फिर फिराउन आ जाता। अरे। तो राजा महाराजा रो तो ओ नेम है। हवे। कि भाई हैंग तो शिकार खेलने को जावता नी, कई कई राजा होता। हवे। बे शिकार खेलने जावता और भागे रे लारे बोण बावता कोनी। हवे। शिकार खेल पाछा आ जाता। हवे। तो एक दिन कहूँ एक आंधी रो मेह रो कोई टाइम हो। हवे। तो उठूं है जको बे राजा रो कंवर। अरे। एन राजा रे कंवर रे हाथे 10-20 एक आदमी। हवे। तलवारां, भालां, बंदूकां लेन रवाना होया। अरे। शिकार। हवे। तो बे बेता बेता कहूँ है कि खासी भों में ग्या रा, मां तावड़ो हो। हवे। तो बाने प्यास लागी। अरे। कि भाई प्यास लागी जणो तो कठे तालाब या नदी होदो, उठे पाणी मिली, बाकी तो पाणी कठे मिले कोनी। हवे। तो बे पाणी पीवण वास्ते एक जगह उठे गया, पाणी बीजो पीनो। अड़ने तो बे हैंग बैठा हेठा न कोई है जको जेर आई जको बो नींद आई गी हैंगों ने। अरे। राजा रे कंवर खड़को हुणियो न बैठा होया। हवे। एक हिरण देखियो। हवे। सड़ घोड़े न उण हिरण ने लारे है जको रवाने होई गया। हवे। बे हाथे आ जको तो हैंग हूता न राजा रो कंवर उण हिरण ने लारे है जको पड़्यो। हवे। तो दौड़ते दौड़ते हिरण है जको वा आपरी नगरी तो छोड़ दी जठे वो रहतो हो नी। हवे। एन महात्मा कह्यो भी है कि खेत रुखाळी बाड़ करे न बाड़ खेत ने खाए। खाए। राजा डंडे रेत ने पछे कठे पुकारण जाए। जाए। हवे। जको नगरी रो राजा है न वो भी एड़ो काम करे। हवे। तो पछे वे जीव किणने कने पुकारण जावे और किणने जान किणने आगे फरियाद करे, भाई म्हारे मां बीते न आप म्हारी सहायता करो। हवे। तो वोरो कोई सहारो नी है सा। अरे। तो बे बेता बेता है जको बीजी नगरी रे में गया परा। अरे। आपरी नगरी तो लारे छूट गी। हवे। तो वो राजा रो कंवर हो। अरे। बीजी नगरी में जान रात री टाइम ही। हवे। एन घोड़ो बांध दियो, आप है जको कठे ही हू गया। हवे। विसार देखियो भाई, दन री विदोनी टाइम हुई है, शिकार तो हाथ आयो नी। अरे। अपने हाथे आ जको ने आपे कह ना आया नी। हवे। एन आपे अपने मते आया रा, न हमें आपे पासा जावण ने वास्ते आपो कने कोई रस्तो तो है नी। अरे। एन आपने मार्ग ठा होतो वे तो पासा ही जावां। हवे। तो राजा रे कंवर न तो पासे जावण वाली ढूकी। हवे। और नी बोरे जको धके जावण वाली कठी ढूकी, उठे हू गया। अरे। हूता जणो कहूँ है, जकी नगरी रे मो गया, उण नगरी रो ही राजा हो, उणा वे संतरी घोड़ो लियोड़ो न फिरता हा। हवे। बे फिरता फिरता उण आदमी ने हूतो देखियो न कह्यो, रे घोड़ा वाला कुण है? हवे। बो के मैं तो कोई बेतियोण हूँ। अरे। तो के आप बेतियोण हो तो अठे हूता हो। हवे। एन अठे हूता हूता कहूँ करो, के तो राजा री नगरी में हालो, थोरे जको उठे थोने सा पाणी पाई न थोरी सेवा करो। हवे। तो के मैं कठे को हालूं नी, क्यों बे ही संतरी होशियार हा, राजा रो कंवर हो। हवे। और उणने कई है सेहरो देखन बाने ठा पड़े। अरे। के भाई है तो राजा रो कंवर, जके में तो कोई फर्क है नी। हवे। पण खैर में अपने नगरी में अपने राजा रावळे में हाले तो सेवा करो। हवे। ई तो सेवा करीजे कोनी सा। अरे। तो वो हाल्यो कोनी जणो बाने यूं लागो कोई सोर नी है। हवे। तो सोर हो सके। हवे। तो उणने मांडी जकड़न पकड़ लियो। हवे। और पकड़न राज दरबार में पेश करने वास्ते रवाना हुआ। अरे। तो पन्नालाल, उण राजा री एक लड़की। अरे। उणो है जको ब्याह होयोड़ो कोनी। हवे। राजा कई जको जको पूछ्यो। अरे। लेकिन उण लड़की हूँ परणीजण वास्ते कोई है जको बंदो तैयार होयो नी। हवे। तो एक दिन उण लड़की ने आपरे पिताजी कह्यो लड़की ने, बेटा, अरे। थारो है जको पति ने थू ही खोजना कर। हवे। और थू थारी मन में इच्छा करी कि भाई फलाणे रे हाथे मारे ब्याव करणो है। हवे। तो मैं राजा हूँ, मारो एक बेटी रे प्रति फर्ज बणे। हवे। क्यों मैं देश देश फिरन आयो। अरे। थारो है जको कठी सगपण नातो मैं कर नी सक्यो। हवे। थारे जोड़ी रे ऊपर या तो मने मिल्यो कोनी, जे मिल्यो तो थे जको इनकार कर दियो। हवे। तो अब यूं कर, थारी पसंद रो वर थू ही सुन। अरे। और बिण हाथे कहीं थारो ब्याव करा दूं। हवे। तो वा लड़की उण पालकी रे मों बैठी न बे फिरता फिरता जको उण पालकी ने लिवड़ा न बे राजा रा नौकर हा नी। हवे। बे उठी निकळ्या, अरनू उण आदमी ने लेन बे जावे हा। हवे। उण लड़की री नजर पड़ी उण राजकुमार रे माथे। अरे। मन में विचार देख्यो रे राजकुमार है न, इण हाथे आपणो ब्याव वे तो केड़ोक लागे। हवे। खैर, राजकुमार री तो कोई इच्छा ब्याव करने री ही कोनी। हवे। उणरो इरादो तो ओ ही जो मैं शिकार खेलने वास्ते आयो। हवे। और रस्तो भटक गयो न हमें आपां ने रस्तो तो कोई मिले नी। हवे। ए जठे ले जाई उठी आपां ने तो जावणो है सा। हवे। तो उण बा राजा री कंवरी है जको नीसी उतरी। अरे। उण हाथे भळे ही सोरियों ही। हवे। बे हैंग नीसी उतर उण राजा रे कंवर ने कह्यो। हवे। कह्यो, भाई, थने मारे हाथे ब्याव करणो पड़ी। हवे। बो के ब्याव करणो पड़ी, एड़ी कोई जरूरी नी है। हवे। मैं कोई ब्याव करने वास्ते नी आयो हूँ। अरे। और ब्याव करने री मारी कोई इच्छा है नी। हवे। मारे पिताजी जको मने कही कि भाई बेटा उठे थारो ब्याव कराऊं, उठे मैं ब्याव करूं। अरे। और मते ही मैं ब्याव करूं। हवे। तो वा भाई एक राजकन्या ही। अरे। राजा री कंवरी, बा के अरे मारे हमें थू है जको जिद करे। हवे। और जठे मैं कहूँ उठे थने ब्याव तो करणो पड़ी। अरे। और वो ब्याव करणो पड़ी मारे हूँ। हवे। जद है जको उण कह्यो कि मैं थारे हूँ ब्याव करूँ कीकर, मैं थने ओळखूं नी। अरे। थू मने ओळखे नी। हवे। और इयां ही कोई ब्याव थोड़ो ही वे। ब्याव वे तो ओळखाणू वे, जाण पहचाणू वे, रिश्ते नातों ब्याव वे। हवे। ब्याव ब्याव रे हिसाब हूँ वे। अरे। एन ऊभा जठी आपे हिम में ब्याव थोड़ा ही करो। हवे। मिनख हो आपे। हवे। और मान के जमारे में आ और हाव कोई इयां धूड़ उड़ाई जको। हवे। तो बा लड़की नी मोनी। अरे। लड़की कहे, थोरे जको तकलीफ को, ब्याव क्यों नी करो? अरे। उण कह्यो कि मने भरोसो नी है थारे माथे। हवे। अगर थारे हाथे मैं ब्याव करूं, अरे। थू ब्याव वाळो रीति रिवाज हूँ मारे हाथे ब्याव करे कि नी करे, जे ब्याव करे न पछे थू जिंदगी भर मारो साथ नी दे तो? हवे। और उण बात रो गारंटी कुण ले? हवे। जद उण लड़की कह्यो कि मारे माथे विश्वास करो। हवे। और मारे में कोई कमी वे तो बोलो। अरे। वो राजकंवर हो, वो होशियार हो। हवे। उण कह्यो, थोरे मों कमी तो कईं कोनी। अरे। पण के ऊपरूं जका यूं सूरत हूँ घणाई फूटरा लागे। हवे। और घणाई होशियार है। अरे। लेकिन वारा विचार कुछ अलग वे। हवे। भले ही ऊपर शरीर हूँ भले ही काळा हो जावे। हवे। लेकिन मन हूँ है जको साफ वेणा चाहिए। अरे। लेकिन अण बात रो मने तो कोई ठा पड़े कोनी। हवे। और मैं थारे हाथे सीधो ही ब्याव नी कर सकूं। अरे। तो राजकन्या आ बात हुणी। अरे। कह्यो, भाई, मारे हाथे ब्याव थे नी कर सको। अरे। तो थाने मैं पकड़ न रावळे रे मों लेन जाऊं। हवे। और मारे राजा रे होमे लेन जाऊं। हवे। तो राजा आपने दंड दे। अरे। उण मन में विचार देख्यो, आ राजकंवरी है, राजा हूँ तो सोने कहती हुई। हवे। राजकंवरी कहूँ है, उण राजकंवर रो हाथ पकड़ लियो। अरे। हाथ पकड़ न खींचियो, चल मारे राजा रे कने। हवे। तो उण राजकुमार कह्यो कि मने राजा रे कने ले जावे क्यों? अरे। मारी इच्छा होती वे ब्याव करने री। हवे। और मैं कहतो हूँ ब्याव करने रो। अरे। और मैं थने हालती नी बतलाई वे तो मने राजा कने ले जान दंड दिरावे। हवे। ई जी थू मने क्यों ले जावे? अरे। तो कि मैं ले जाऊं तो थे मारे हाथे ब्याव करणो ही पड़ी थने तो। हवे। तो वो राजकुमार होकरियो नी जणो राजा रे होमे ले जान पेश करिया। हवे। राजा उण लड़के ने देख्यो अन उण राजकंवरी ने कह्यो, भाई, ओ कुण है? हवे। तो के अपणे पड़ोसी नगरी रो राजा है, राजा रो कंवर है। अरे। और मैं ब्याव करूं तो इणे हाथे ब्याव करूं। अरे। और बीजे रे हाथे मैं ब्याव नी करूं। करूं कोनी। हवे। तो वो लड़को है जको उठे उण राजा रे रावळे में हीज रे। अरे। एन राजकुमारी तो ब्याव रे लिए एकदम उत्सुकता मन रे में खुश हुई। हवे। तो राजा उणने कह्यो, भाई म्हारी लड़की है। अरे। अन आप हाथे ब्याव करणो चावे। हवे। तो आप है जको इने वरो अन हाथे ब्याव करो। हवे। तो उण लड़के ही देख्यो, आप इती भो में आया रहो। अरे। एन आपां ने पाछो जावण वास्ते आपां कने बीजो तो कईं साधन है कोनी, नो घोड़ो तो है ले लियो। हवे। तो क्यों नी आप यूं करो, अने हाथे ब्याव कर लो। हवे। तो ब्याव कर लो तो ए ही हो जाई राजी। हवे। एन आपणी है जको घर मंड जाई। हवे। तो कंवर हंसते हंसते मान लियो। अरे। के राजा आपरो आदेश है। हवे। तो म्हारे सिरोधार्य है, मैं आपरी नगरी रे मों हूँ। हवे। आपरी कन्या म्हारे हाथे ब्याव करणो चावे तो मैं ब्याव घणो ही करूँ। अरे। तो सा आज हूँ 15 दिन पछे मोर्थ पुसाद म्हारी राजकंवरी रो ब्याव आपरे हाथ में करवा दे। हवे। तो वो लड़को उठे ही रे। एक दिन री बात है। अरे। के एन विधि विधाता रा लेख लिखियोड़ा वे नी। हवे। बे लेख टळे नी। हवे। और किणी घरे रह जावो। अरे। और किणी आश्वासन दे दो, पछे जको उण थाळी रे मों छेद करो नी। हवे। तो उण जैड़ो तो कोई बुरो मनख नी है। हवे। एक साखी रे मों के। अरे। के जिण रो अंजळ खाए। हवे। जिण रो अंजळ खाए, खल ज्योंरी खोटी करे। करे। जको नर जड़ों मूळ सूं जाए, रोम नहीं राखे राजिया। हवे। हाँ, जिणने जको भेळो रहे, उणने मों धोखो कर ले, तो पछे भगवान ही उणने नी राखे। हवे। और कह्यो भी है के उठे जको बे सोरियों ही नी। अरे। और राजकंवरी ने कहे, राजकंवरी। हवे। बाईसा, थोरे हाथे तो ब्याव कोनी करे नी। हवे। ओ है ऐंदो राजकुमार। अरे। अण थोने होकारो दियो कीकर? हवे। मने कोई बात समझ में को आवे, अण होकारो थोने कीकर दियो? हवे। पण खैर ब्याव करे तो बहुत ही बढ़िया बात है। अरे। एन आपरो ये जको जन्म सुधर जाई। अरे। एन मोने अण बात री तो खुशी है। हवे। तो एक दिन कहूँ वे। अरे। जकी उण राजकुमारी रे कने एक लड़की रे। हवे। उण लड़की उण राजकुमार ने दिन रा देख्यो। हवे। दिन रा उण राजकुमार ने देख्यो जणो मन ही मन विचार कियो अन बा कने राजकुमारी बैठी। अरे। यूं कोई ख्याल रे मों खोई। अरे। राजकंवरी टलो देन कह्यो, रे बाई, कठीने तू है जको कहूँ विचार करे? हवे, कठीने ध्यान गयो? हाँ, उण विचार कहूँ कीनो? अरे। के ओ जको ब्याव करे है न राजकुमार। हवे। ओ ब्याव म्हारे हाथे कर ले। अरे। तो मैं जको इणी भेळी जाती रहूं। हवे। एड़ो मन में विचार कियो। अरे। एन उणने जको जीव में लागी कि मैं भी इणे हाथे ब्याव करूं। हवे। तो सा बा राजकंवरी कहूँ है कि आपरा जेवर पहरे, यानी आपरो गहणो पहरे। अरे। अन श्रृंगार करे। हवे। आपरो जको गहणो हो नी घरे। अरे। वो सब गहणो गोटो नकसक पूरे शरीर माथे शरीर ने सजा दियो। हवे। पछे उण लड़की ने पूछ्यो। अरे। जकी बा हाथे रहती नी। हवे। उण लड़की ने पूछ्यो कि भाई बाई, मैं केड़ी फूटरी लागूं? हवे। जदे जको उण लड़की कहे, थे फूटरा तो घणा ही लागो। हवे। पण थोरो गळो थोड़ो थोड़ो बूटो लागे। हवे। गळे रे मों कईं गहणो थोरे कम है। अरे। तो उण राजकुमारी राजा री बेटी ही। हवे। उण मन में विचार लागी कि अपणे गळे रे मों कम है जणो अब कईं न कईं गळे रे मों अपणे होने रो गहणो लावो न पहरो। अरे। तो उण राजकुमारी उण लड़की ने कह्यो, भाई मैं अजी तो फूटरी कठे लागूं। हवे। गळे रे मों एक हार है म्हारे। अरे। वो हार मैं पहरूं नी। हवे। तो मैं अकेली फूटरी लागूं। अरे। यूं उणने जको आपरे सखी सहेली ने कह्यो। हवे। तो वो हार कहूँ है, उण बात करी आपरे सहेली ने कि हार है एक मच्छी रे पेट में। हवे। अठे उण तालाब रे मों एक है मच्छी। अरे। और मच्छी रे पेट रे मों है हार। हवे। वो हार मैं पहर लूं तो पछे उणूं वत्ती तो मने खुशी है को नी। नी। एन उणूं मोटो तो कोई पछे हिणगार है नी। हवे। तो उण लड़की ने मेली कि थूं यूं कर, बो हार लेन आव री। हवे। उण हार रे मों एक चीज री कमी ही। अरे। वो हार पैरोड़ो कोई है जको किणी अप्सरा रे। हवे। और अप्सरा ने कोई श्राप दे दियो। अरे। श्राप दे दियो जणो बा अप्सरा कोई है जको बोनो हार उठे छूट गयो। हवे। हार छूटो जणो हार मच्छी रे पेट रे में गयो। अरे। एन मच्छी रे पेट में हार गयो नी। हवे। उण समय में बा जकी राजकुमारी उणने देखोड़ो। हवे। के हार मच्छी गट्यो है, पण मच्छी तो अपणे अण तालाब रे मों रे। हवे। एन बीजो मच्छी ने कुण ले जावे है कोनी, अपणे हार हमें बांधणो है। हवे। तो उण मच्छी ने मार दो। एन मच्छी ने मार ने पछे आपे हार लिया उण पैर दो। हवे। तो बा लड़की ने मेली है, बा छोरी गी हार लेवण वास्ते। हवे। उणने मच्छी ने बारे काढ़ी। अरे। बारे काढ़ पेट चीरियो। हवे। चीर ने वो हार काढ़ियो। हवे। अबे वो हार लान दियो। उणे जको राजकुमारी गळे रे मों पहरियो। हवे। पैर ने उणे जको सखी सहेली ने कह्यो, मैं कितनी फूट री लागूं हमें? हवे। तो उण कह्यो, हमें मने फूट रा लागो नी। हवे। एड़ा तो मैं थोने कदे ही नी देख्या। हवे। और बहुत ही फूट रा लागो। अरे। उण समय रे मों कऊं होयो? अरे। बा लड़की बीमार पड़ गई, कई राजकुमारी। हवे। वो हार पैरते ही। हवे। हार ने कोई सराप हो सा। अरे। तो उण वो हार पहरियो, हार पहरती बा बीमार पड़ गई। हवे। एन उणने ठा पड़ गयो। अरे। के अपणो प्राण निकल जाई। हवे। आपे हो जाऊं खत्म। अरे। पण खैर अपणे जकी मन रे मों बात है नी। हवे। बा बात आपे अपणे पिताजी ने बात करो। अरे। बा बात कर लो तो पछे अपणे माथूं भार हैंग उतर जावे। हवे। मन में यूं विचार कियो कि भाई जके राजकुमार ने मैं पकड़न लाई। हवे। अब मैं खत्म हो जाऊं। अरे। तो उण हाथे पछे शादी ब्याव कुण करी? हवे। और उण हाथे वही धोखो। अरे। तो राजकुमारी मन ही मन यो मन में होस्यो कि भाई मैं ब्याव करूं तो राजकुमारी हूं करूं। हवे। एन अपणे एक जगह तो ब्याव एक दिन तो करणो ही जे। हवे। अपणे हमू मान सम्मान हूं राजा धाम ने टाबर दे। हवे। एन आपरे खुद रे रावळे रे मारो ब्याव करावता वे तो सोई करावता। अरे। एड़ो मन में उण विचार कियो। अरे। तो बा लड़की आई आपरे पिताजी कने। हवे। आपरे पिताजी कने आ, पिताजी ने कह्यो, पिताजी। हवे। मारो ब्याव तो अण राजकुमार हाथे करणो। हवे। पण मारी मौत आई री, हमें जके में कोई फर्क है नी। हवे। अबे देखो की करवे। अरे। मारे आज आ तो चीज रह जाई मन में। हवे। पण मन में रही तो ये जको मैं हमें जको मर जाऊं, खत्म तो ही हो जाऊं। अरे। तो बा है जको खत्म होण लागी है। हवे। उण समय ने कह्यो, ओ राजकुमार कठे एक बार मारे जको हमें लान खड़ो करो। अरे। आप कने उबा रे न हैंग इन पांच जणों ने हेलो कर दो। अरे। मने फेरो दो। हवे। मैं एक बार ब्याव कर लूं, पछे मैं खत्म हो जाऊं नी। अरे। तो मारे मन रे मों आ इच्छा पूर्ण हो जाई कि मैं कंवारी नी मरी। हवे। और ब्याव कर पछे मारे मर जाऊं। हवे। अमर सूड़े जाती रहूं। अरे। तो राजा उण राजकुमार ने बुलायो। अरे। पंडित बुलाया। हवे। और पंडित बुलान उण राजकुमारी रो ब्याव उण राजकुमार हाथे कर दियो। हवे। राजकुमारी तो मरण माथे आयोड़ी। हवे। और हा निकल माथे आयोड़ो हो। अरे। मौत माथे फरती, काल माथे फिरे हो। हवे। क्यों वो हार पहरियो जणो। अरे। हमें उठे ब्याव कर फेरो देन रिया। उण राजकुमार धके हाथ जोड़िया उण लड़की। अरे। कह्यो, मैं विचार कियो कि आपी दोई हाथे रेहूं। हवे। और राजी खुशी मैं आपरे हाथे ब्याव करूं। अरे। पण दिन मोनी एड़ा आया। हवे। दिन मोनी मोड़ा आया। अरे। पण हमें तो कोई बात रो होंदो लागे नी। हवे। आज को लड़की उठे खत्म होण ढूकी ने एक पिताजी ने मरतो मरतो भळे कह्यो। अरे। पिताजी, मैं जिण टाइम खत्म हूँ नी। हवे। उण समय में आ मारी है जको शरीर ने थे बाल राख मत करजो। हवे। मने यूं करजो, अपणे है बाग। अरे। अण बाग रे मों वो तालाब है। अरे। तालाब रे किनारे है जको मने उठे झाड़ के नीचे हुणा दो। हवे। और झाड़ के नीचे हुणा दो, उठे मारो शरीर सोपड़ियो। हवे। मारे जको बाल राख मत करजो। अरे। तो पिताजी बा बात हुणी, यूं करन लड़की तो बा उठे होगी खत्म। हवे। अब कई है, लड़की रे वो गळे रे मों हार है नी। अरे। तो बो हार बा हाथे ही, उण इच्छा करी कि मैं राजकुमार हाथे ब्याव कर लेऊं। हवे। बा लड़की बो हार बारे काढे जणे तो बा राजकुमारी बैठी वे जावे। हवे। और पासो गळे रे में पहरावे नी। हवे। जणो बा खत्म हो जावे। अरे। हमें उण लड़की ने हैंग ठा। हवे। लड़की ने सब ध्यान, बो हैंग जाणन काम की। हवे। अगर लड़की सावती तो बो हार बारे फेंक सके। हवे। आगो फेंक दियो वेतो तो बो राजकुमारी कईं नी वेतो। अरे। पण लड़की बो हार फेंक्यो नी, लड़की बा जको आपरे ब्याव करणो किणने, उण राजकुमार हाथे। हवे। कि भाई म्हारो ब्याव हो जावे, राजकुमारी तो आ खत्म वेगी। अरे। अन राजकुमार हाथे म्हारो ब्याव हो जावे तो म्हारे तो है जको दिन घड़ी दिन भाग है, म्हारे तो दुखड़ा दूर हो जाए। हो जावे। हवे। तो पन्नालाल वो राजकुमार मोळो पड़्यो। अरे। मोळो पड़्यो जणो अठी अठी उठे कई मिनख हा। हवे। कह्यो राजा, आपरी लड़की वाण ब्याव कीनो। अरे। ब्याव करते पोण बा लड़की खत्म होगी। अरे। अगर यूं ही खत्म हुई वेती। हवे। तो आपे हैंग कहता भाई वो ब्याव कियो, ब्याव या तो मोरत ऊं नी हुयो। अरे। या पछे वो लड़को सही नी है। हवे। या पछे आ जगह सही नी है, जणो आ खत्म हुई। अरे। पण खैर लड़की तो मरतो मरतो ही बोलती गई। हवे। कह्यो म्हारी मौत आई री है, हमें जके में कोई फर्क नी है, म्हारो ब्याव एक बार करा दो, जणो आपे करायो। हवे। इण आदमी रे तो कईं दोष है नी। अरे। एन आपरा तो है पावणा, आपरे रावळे रे मूं। अरे। कोई लड़की वे तो आप है जको परणाय दो। हवे। राजा मन में विचार देखियो, लड़की तो परणायोड़ी अपणी। हवे। और उण लड़की री जगह अगर कोई बीजी लड़की परणावो तो कईं तो ठिकाणे री वे जणो परणावो। हवे। दाव जकी थोड़ी परणाईजे। अरे। तो वा लड़की रहती ही नी। अरे। बा उण राजा रे एक खास मंत्री हो। हवे। उण मंत्री री लड़की। अरे। राजा मन में विचार देखियो, उण मंत्री ने बुलाओ और मंत्री ने बात करो। हवे। पूछे अण लड़की रो ब्याव उण हाथे करा दो। हवे। तो उण मंत्री री लड़की रे हाथे ब्याव करावणो। हवे। तो मंत्री ने उठे बुलायो। हवे। और बुलान कह्यो, भाई थारे आ लड़की है नी? अरे। आरे रावळे रे मो। हवे। म्हारी राजकुमारी तो होगी खत्म। अरे। अन राजकुमार रे हाथे ब्याव करावो म्हारे अण लड़की रो। हवे। लड़की तो होगी खत्म। अरे। अबे अण राजकुमार ने परणावणो है। हवे। तो आपरी आ लड़की है, अणो करणो है ब्याव। अरे। तो क्यों नी अणो ब्याव करो जको अण राजकुमार रे हाथे ब्याव कर दो। हवे। तो मैं जको मुंडे रे मांग्यो धन दायजो देऊं। अरे। और रथ, घोड़ा, पालकी, हाथी सब देऊं। अरे। तो मंत्री ने कह्यो, भाई थारी लड़की रो ब्याव अण राजकुमार हाथे कर दो। हवे। तो उण लड़की रे तो करणो ही जो। हवे। और मंत्री कह्यो, भाई मैं म्हारे घर में पूछूं। हवे। पूछ सलाह लेन आपने मैं जवाब दूं। मंत्री आपरे जको स्त्री ने पूछ्यो। अरे। और उण लड़की ने पूछ्यो। हवे। कि भाई थारो ब्याव उण राजकुमार हाथे कराऊं तो थू राजी है? हवे। जद उण लड़की कह्यो। हवे। कि आप पिताजी करावो नी। अरे। तो मैं जको उण राजकुमार हाथे ब्याव कर ले। अरे। तो मंत्री राजा ने आयन कह्यो, राजा। हवे। महाराज, आपरे ब्याव करावणो है। अरे। तो आप उण राजकुमार हाथे ब्याव करा सको। हवे। एन आपरी लड़की तो वेगी खत्म। अरे। एन म्हारी लड़की रो ब्याव तो करणो ही है, एन ब्याव करावणो वे तो भले ही करवा दो। हवे। तो उण राजा कहूँ कीनो है, उण लड़की रे हाथे। अरे। उण राजकुमार रो ब्याव कर दियो। बेरको करा दियो। हवे। हमें देखो, हागी जगह ऊबा ऊबा दो ब्याव हो गया। हवे। तो उण लड़की री बा तो शरीर ने उठे बाग रे मो, उण तालाब रे किनारे पड़ावड़ो होणावड़ो। अरे। एन उण बा मंत्री लड़की उणो ही ब्याव उण राजकुमार रे हाथे करवा दियो। हवे। तो राजा रे रावळे रे मो तो कोई बात री कमी ही कोनी। अरे। हाथी घणा, घोड़ा घणा, धन, माल, सब चीज री कोई कमी नी ही। हवे। हैंग घणो ही हो। अरे। तो मुंडे रे मांग्यो है जको बोने इनाम दियो। हवे। धन दायजो दियो। अरे। एन रथ दियो। हवे। मोय बणा रवाने किया, भाई थे हमें अठो विदा होणा वे। हवे। तो आप हो सको। अरे। अगर विदा होवणा नी चावो तो म्हारी नगरी में थाने दो जगह रहवणे वास्ते। हवे। तो राजकुमार कह्यो, भाई मैं जको अठूं विदा हूँ। हवे। राजकुमार रे मन रे मों एक बात रो पछतावो। अरे। के मैं राजकंवरी रे हाथे ब्याव तो म्हारो करणो है, पण करूं कीकर? हवे। उणे जको होशियार मिनख हो। अरे। अठी उठी पूछ न पतो लगायो। हवे। पतो परो लगा न कह्यो भई अण राजकंवरी रे कऊं होयो है। अरे। और आ कऊं कारण खत्म हुई है। हवे। आ तो इता कोड करती म्हारे हाथे ब्याव करणे रा। अरे। और कई मोटी मोटी बातों करती। हवे। एन ब्याव करती अणी अभिलाषा पूर्ण कीकर हुई? हवे। एन इणो कई कारण है? अरे। तो पतो लगायो, कणी कह्यो भई इणे गळे रे मों है हार। हवे। ओ हार ले परो अन गळे मूं बारे काढ़ न थे फेंक दो नी। हवे। तो आ ठीक वे जावे। अरे। और जड़ तक हार थे काढ़ नी फेंको। अरे। जड़ तक आ यूं मरियोड़ी पड़ी रही। हवे। हार बारे काढ़ दिया, जीवती हो जाई। अरे। पण ए सब कारनामा है नी। हवे। ए थे हमें ब्याव कीनो अण लड़की रा है। अरे। आ लड़की ने उण हाथे धोखो कियो। हवे। और सालबाजी कर वो हार ठा हो तो ही पहरा दियो। हवे। अगर वो हार नी पहरावे गळे रे मों, हवे। तो आ राजकुमारी खत्म नी वे। अरे। तो राजकुमार अण बात रो पतो लगायो। हवे। पतो परो लगा वेता है जको बाग रे मों आया। अरे। बाग रे मों आन उण लड़की रे वो गळे रे मों हार बारे काढ़ियो। हवे। बारे काढ़ जकी आपरी राणी ही नी। हवे। मंत्री री लड़की। अरे। उणने कह्यो, मैं थने गळे रे मों पहराऊं, थू म्हारे राणी है। हवे। अन ओ तो राजा री राणी और हकरा दिए हार है तो। अरे। बा के ना नहीं, मैं नी पहरूं हार ने। हवे। तो के नहीं, हार तो पहरणो पड़ी, म्हारे हाथे वे। हवे। और म्हारी राणी है, थने हार पहरणो पड़ी। हवे। तो क्यों उणने ठा हो? अरे। ठा हो जणो बा तो हार पहरे कठूं? हवे। तो उण राजकुमार कऊं कीनो, उणने गळे मूं हार काढ़ मांडी उणने जको गळे रे मों पहरा दियो। वो हार पहरावते पोणी बा बीमार पड़ गई। अरे। उण समय में बा हेठी पड़ी। हवे। तड़पाई तोड़े। अरे। राजा री कंवरी ही नी बा जको पहला ब्याव कीधो। अरे। बा बैठी हो न आपरे पति देव रा पग छुया। हवे। पग परा पकड़ न कह्यो, पति देव। अरे। हेन म्हारे मों तो एड़ी कोई विपदा वी थी। हवे। उण विपदा हूँ मैं तो होगी खत्म। अरे। एन आप है जको मने करी है जीवती। हवे। आप वो म्हारे गळे रे मों वो हार नी निकालो। हवे। तो मने जिंदी करणी हो तो कुण ही नी हो। अरे। पण मने आपरे माथे पूरो भरोसो हो। हवे। कि आप मने जीवती कर लो। अरे। तो मैं म्हारे पिताजी ने कह्यो, भाई, म्हारो शरीर है जो है जी 100 होतो। हवे। तो आप मने जीवती करी है तो आप चाहो तो मैं आपरे भेळी हालूं, नी तो मैं तो फेरूं माळा। हवे। वो के राजकुमारी ने कह्यो आपरी राणी ने। हवे। कि मने म्हारे हाथे ले जावण हारू तो थने जीवती करी है। अरे। और म्हारे हाथे थने नी ले जावणी होती। अरे। तो मैं थने जीवती क्यों करतो? हवे। और थू थारे राजी खुशी म्हारे भेळी हाल। हाल। हवे। तो रथ रे मों बैठाई है, उण लड़की ने नीसी उतार दी। हवे। और उण राजकुमार उण मंत्री लड़की रे हाथे ब्याव कियो, अन राजा घणो ही कोडू करियो। हवे। उणने जको नीसी उतार दी। बा रोवती, कळपती लारे आवे। हवे। और आप जाणो पति रो वैराग हो भाई, नारी तो पतिव्रता ही। हवे। पण उणने मन में यूं लागी कि भाई राजकुमारी ब्याव करे तो अण जगह मैं भी ब्याव कर लूं। हवे। एड़ो मन में हो तो ब्याव तो कियो। अरे। अन राजकुमार कह्यो, भाई थू तो हमें यूं ही तड़पती रही। हवे। थे म्हारे हाथे धोखो कर दियो। अरे। और म्हारे तो ब्याव, मने आ पग लेन आई और अणे हाथे म्हारे ब्याव करणो, थे अणे बीमार पटक दी, थे अण में धोखो कर दियो। हवे। वा के म्हारी कई गलती नी है। हार रो हणगार वास्ते बाई जी आप कह्यो म्हारे हणगार करणो है। अरे। जद मैं वो हार लान दियो और मैं गळे में पहरा दियो। अरे। राजकुमार कह्यो, रे थने ठा हैंगी हो। हवे। तो आ बीमार पड़े तो गळे मूं हार लेन बारे फेंक देती तू। हवे। थे वो हार बारे फेंक्यो नी। अरे। जद आ जको बीमार पड़ी, खत्म वेगी। हवे। अबे म्हारी तो राणी है आ, थने तो मैं ले जाऊं नी। हवे। बा रोती रोती लारे आवे ने कूके ने उणने जको राजकुमारी यूं के मैं तो थारी बहन जड़ी हूँ। अरे। एन थारे भेळी रही। हवे। एन मैं जको थाने जको काम मने भळायो वो काम मैं थारो करियो। अरे। आज अण राजकुमार हूँ मैं ब्याव कीनो, म्हारा कर्म आज नो ब्याव होयो। हवे। एन मने ओ छोड़न जावे, एन थू हाथे जावे, मारे हाथे अन्याय होवे। अरे। और मैं मरती मरती थने सराप दे दूं। हवे। उण राजकुमारी उण जो राजकुमार ने कह्यो। हवे। आपरे पति देव ने कह्यो उण राजा री लड़की। अरे। के ओ रथ रोको। हवे। और आ बेचारी आपरे हाथे ब्याव कीनो। अरे। तो आ कोई बीजी बार तो हमें ब्याव करे कोनी। हवे। और महात्मा कह्यो भी है, काया माया पावणी और कन्या घर होय। होय। राख्योड़ी रेवे नी, उठ सले पथ खोय। हवे। काया है, माया है, ए तो पावणी है। अरे। अन कन्या है तो ए दिन रा मेहमान है, मोटी वे जणो आप आपरे घरे जावे सा। हवे। तो अने जको थोने लाणी पड़ी। अरे। मारो काळजो कासो वे। हवे। मने कहूँ है, मन रे मुने सो नी वे। अरे। अगर आप इने नी लावो। हवे। तो है जको मैं रो रो मर जाऊं, मैं इने बिना कीकर रहूं। हवे। तो राजकुमार वो रथ रोक्यो है। अरे। रथ पर रोकन उठे जको उण गळे रे मूं हार बारे काढ़ फेंक्यो। हवे। उण राजकुमार देख्यो, एड़े हार ने आप कई करो। हवे। ओ गळे में पैरते ही खत्म हो जावे। हवे। एन पसे जको बारे काढ़ो जणो जीवता वे। अरे। तो एड़ो तो हार अपने घर में ही सहीजे को नी। नी। आपे तो अपने राणियों रे बीजा हार घड़ावो। अरे। तो वो रथ रोक उणने गळे मूं हार बारे काढ़ियो। हवे। बारे काढ़ हार फेंक दियो। अरे। हमें जो बा स्वस्थ होगी। हवे। उण राजा रे कंवर। अरे। उणने ही साड़ी है जको रथ रे मोय। हवे। हमें बे दो ही राणियों अन वो राजा रो कंवर रस्ते रस्ते रवाने हो जाए। हवे। उण राजा रे कंवर मन में विचार देख्यो। अरे। के आपे घरूं 10-20 जणों रे हाथे आया शिकार खेलने वास्ते। अरे। आपे खेलने आया शिकार, शिकार आपने मिली नी। हवे। जिण टाइम उठूं रवाना होया, जणो अपना आदमियों ने तो आपे छोड़ न रवाना होया। हवे। बोने आपे कहन रवाना होया होता नी। अरे। तो बे अपनो ख्याल राखता। हवे। एन अपनी लारे जांच करता। अरे। तो जांच पड़ताल तो अपनी कहीं वे को नी। नी। एन अपना नसीब खोसे आ। हवे। अन राजा रे जको रावळे रे में ओ दो लड़कियों ब्याव करना रू। अरे। तो ब्याव आपे कर लियो न हमें जाता रहो अपने नगरी कोने। हवे। तो बे रथ हाक्यो उठूं धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो है जको आपरी नगरी रे मोय पहुंचे। आया। हवे। नगरी रे मोय आया है जणो आपरे जको माताजी ने हेलो कियो। अरे। कह्यो माताजी, मैं जको ब्याव करन घरे आयो हूँ, मने बधान घरे लो। हवे। तो माताजी है जको आपरे उण लड़के ने। अरे। लड़के रे हाथे दो राणियों ही। हवे। उण दो ही राणियों ने बधान राजी खुशी घरे ली। अरे। और कह्यो रे लड़का, बेटा, थू तो धन्यवाद है थने। हवे। एन मोरे जको अण बात री मेहनत करनी पड़ी कोनी। हवे। कटी दौड़नो पड़ियो कोनी। अरे। क्या नहीं पूछनो पड़ियो कोनी। हवे। एन आप सूं आप है जको तू हगाई बीजी कर, ब्याव कर, दो राणियों घर में लायो है। हवे। तो बहुत ही बढ़िया खुशी री बात है या तो। अरे। हमें जको आप अठे ही रो। हवे। एड़े जको कणी हाथे जावो। अरे। एन पसे जको आप थे घणा दिन पासा नी आवो तो मारो तो जीव लारे धापे नी। हवे। आप है जको शिकार खेलने जाणो नी। अरे। एन कदी जावो तो है जको आपरे होंगी वाला ने हाथीड़ो ने कदी है जको छोड़ना नी पर भेळो बेणो। हवे। तो वो राजा रो कंवर है जको दो राणियों आपरे महलां में बैठी। अरे। एन कंवर ही उठे रहणो है जको हुरू हुयो। हवे। एन उठे ठाट हूँ रे। हवे। पसे जको ब्राह्मण उण लड़की ने जको थे गया जणो तो मरियोड़ी देखी। हवे। और आया जणो उण लड़की ने थे जीवती देखी। तो आ लड़की बाई जी। हवे। राजा री राजकुमारी। अरे। उणे जको वो मसी रे पेट मूं हार बारे काढ़ ने हार पहरियो नी। अरे। एनो हार ने कोई सराप हो, उण कारण बा मर जाती। हवे। एन वो हार बारे काढ़ता जणो बा जको जी जाती, पासी बैठी हो जाती। हवे। तो बा लड़की एक राजा री कंवरी ही। हवे। एन आपने आ बात ये लागी वे। अरे। तो है जको हवारो दन ऊगी आपे जाओ गंगा जी रस्ते। हवे। एन ये नी लागी वे तो आप है जको घरे जाणो तो भले ही घरे जाजो। जाजो। हवे। एन हमें तो आवड़ो गंगा जी रस्तो नेड़ो। हवे। एन एक दो एक भाग इणरा बाकी है। है। तो अपणे मेहमानों ने हाथ जोड़ निवेदन है, आप इण चैनल माथे प्रतिदिन जुड़ियोड़ा रो और अण बातों रे संबंधित ही है जको एक दो बात भळे है, आपने सुणावों। अन आपने बात सुणने री अडीक वे तो आप कमेंट बॉक्स में लिखन राय भेज दो। तो नाई जी ने आ बात ठीक लागी और उठे जको नाई जी ने ब्राह्मण देवता हू जावे और वांने नींद आ जावे। तो आ बात ही। तो अपणे दोस्तों पन्नालाल निवेदन है। अरे। आप सभी मेहमानों ने आ मारवाड़ी हुकारा बात केड़ी कोई लागी, आप कमेंट करन बता दो। एंड चैनल माथे आप नया हो तो एक बार चैनल ने सब्सक्राइब कर लो और घंटी वालो बटन दबा दो। दबा दो। उणूं कहूँ वे वीडियो जरो भी अपलोड करो एंड आपरे कने हेंगों पहला संदेश मिल जावे एंड हिंदी में बोलो तो नोटिफिकेशन मिल जावे। तो आ बात आज अठे पूरी वे। पाछा मिलांला एक अगले वीडियो में अगले दिन। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।